तो ये देख सकत हो संगवारी हो, हमर लाइट लग चुके। हाँ, तो संगवारी करत, देख सकत हो, ए लगाइस तगड़े से। ऑन इस साइड में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देख सकत हो, आज हमन जात हन मैच खेले ला। आज हमर मैच हे जयराम नगर खैरा म। त ये हमन किट बैग रखे हन, अउ आगे आप मन ला दिखाबो वीडियो म कि हमर मैच कैसे होथे, कैसे करके चालू करथन मैच ला। शूटिंग चल रहा है। त देख सकत हा, हमर भाई टोबो हे, भाई उदय हे, हमन जात हन मैच खेले। आज लाल बॉल से मैच हे, त देखा आज के ड्यूस बॉल के मैच कैसे होथे, वीडियो में बने रहा। ठीक है संगवारी हो, मिलते हैं। ये देख सकत ह संगवारी हो, नया रोड बनत हे, सिक्स लाइन बनत हे। ये रोलर वोलर खेलत, ये एतकी बर से जाही, नहीं बनत हे, बना। तो संगवारी हो, हमन आ चुके हैं ग्राउंड। ये देख सकत हा, जयराम नगर खैरा मिनी स्टेडियम। जय जोहार संगवारी हो, ये दे हमर ग्राउंड। अब एमे मैच होही अभी। अभी हमर मैच होही, वीडियो में बने रहा, देखा कैसे कैसे हमन मैच खेलथन तेला। ये देख सकत हा ग्राउंड हमर, कितना बड़े ग्राउंड है, मस्त। हमर ग्राउंड में गाय मन घुस गए हे। अभी ये जगह अभी मैट लगही। हमर करा टर्फ विकेट तो नहीं है, तो हमन मैट में खेलथन। तो संगवारी हो, देख सकत हा, ये दे हमर मैट लगे ल चालू हो गए हे और यही में भी हमर मैच होही। और का का खाए दे? चल, चल, तो ये देख सकत हा, ये मैट में भी ये नेल से, ये खीला, ये लगही अभी पूरा, ये टाइट होही मैट ह। अभी ढीला है, ढीला में बॉल ह। ये देख सकत हा, हमर टीम के धोनी आत हे, जो कि बिकट लंबा लंबा छक्का मारथे, हैं? सुबेरे 7 बजे, हाँ। मेरे को बोलता है, "भाई, ट्रेन तो कैंसिल है।" हाँ। तो मैं जाके ना फिर सो गया कि अब चलो, तो 9:30 बजे वाले ट्रेन में जाएंगे। हाँ। फिर उसके बाद फिर बताता है ना, "अबे उठ जा, ट्रेन नहीं है, कैंसिल," बोल के। तो तुम लोग बाइक से कैसे नहीं आए? पेठा बस अजी। तो ये देख सकत हा संगवारी हो, तो वो भाई पेठा खात हे। अउ ये खीला ला इसने लगाए ल पड़थे मैट म, तब जाके टाइट होथे, तब गेंद ह जो है बढ़िया तरीका से बैट म आथे। अउ एला खीला लगा के टाइट नहीं करबो त गेंद ह सीधा मुंह कान कोकरो। त ये देख सकत हा संगवारी हो, हमर मैच ह भी चालू होए म थोड़ा टाइम लगत हे। अभी मैट लगाए हन, पर हमर अभी गेंद आए नहीं है। ये हमर स्टेडियम देख सकत हा, कितना मस्त स्टेडियम है। ये टेनिस बॉल में हमर भाई शिवा भी जाके खेलत हे। अटोबो भाई बैठे हे ओदे वही जगह, अतुल भैया से बात करत हे। ये हमर मैच लगत हे, फिर ओकर बाद मैच चालू होही। त संगवारी हो, देख सकत हा, मैं पूरा एदे वाइट्स हो चुके हूँ। और आज लाल बॉल में मैच है, त ये वाला कपड़ा ल पहने ल पड़थे। अपन इंडिया के टेस्ट मैच होत होही, ओला देखत होहा कि ओमन वाइट कपड़ा ही पहनथे। त जात हूँ मैं टॉस कराए बर। त संगवारी हो, हमर टॉस हो चुके हे, त हमन टॉस हार गए हैं, त हमर शुरू बॉलिंग आए हे और देख सकत हा, मैं बॉलिंग करत हूँ। और हमर मैच चालू हो चुके हे। और मैं तो आंव बैट्समैन, लेकिन जरूरत पड़े में मैं ह टीम के जरूरत के हिसाब से बॉलिंग भी करथौं। अउ आप मन ला बता दव कि पहिली मैं ह बॉलर ही रहे हौं, लेकिन अभी-अभी बैटिंग करना चालू करे हौं, 2-3 साल होत हे। अउ बैटिंग करना मोला बचपन से पसंद रहिस हे, बचपन से ही मैं बैटिंग करहूँ करके ही गे रहे हौं। त कुछ कारण से मैं बॉलिंग के लाइन में आ गे रहे हौं, जेला मैं अभी बैटिंग करथौं। तो वो देख सकत त संगवारी हो, देख सकत ह, हमर मैच चलत हे। अउ अभी 20 ओवर होए, हमर पहला टॉस हार गेन हमन ह। टॉस हारेन त हमर शुरू बॉलिंग आहे, त अभी हमन फील्डिंग करत हन। अउ 20 ओवर होए, त ये देख सकत ह संगवारी हो, हमर मैच चलत हे अउ फील्डर चेंज होत हे अभी। ये देख सकत ह, मस्त ग्राउंड हे, मस्त बड़े ग्राउंड हे। देख रहा, मैं बोरा लेके आया हूँ। मेरे को बोला तब कैंसिल। त ये देख सकत ह संगवारी हो। मैं जैसा था वैसे ही उठा हूँ और फिर भाग के आया। त ये देख सकत ह संगवारी हो, मैं ह बैटिंग जाए बर तैयार होत हव अउ ग्लव्स उप्स ल पहिनत हव, मस्त रेडी होत हव। हमर शुरू म हमन बॉलिंग करे हन त हमन ला 213 रन के टारगेट मिले हे। त ओपनिंग जात हव, मैं ओपनिंग बैटिंग करथव अउ बॉलिंग भी करथव। बॉलिंग तो नहीं करे हव आज, एके ओवर फेंके हव अउ जात हव बैटिंग, देखा मोर। ठीक है संगवारी हो, वीडियो में बने रहा, देखा। हो गया रे दे। जय जोहार संगवारी हो, आप मन देख सकत है हमर भाई हिमांशु, ये देख रहे हैं यार, बैटिंग के लिए ओपन करत हे। अब देखते हैं कतेक रन बनात हे हमर भाई हिमांशु। वीडियो में बने रहा। 190 रन के टारगेट दिए हे। देखत हन संगवारी हो, हमन जीतत हन नहीं। वीडियो में बने रहा, बताबो आप मन ला कि जीते धुन नहीं जीते मैच ला। ये हमर ग्राउंड देख सकत है संगवारी हो। ये हमर दोनों कोई ओपनर हिमांशु और सिद्धार्थ। बस। ये हमर मैदान के पिच। देख सकत हो संगवारी हो, यही हमन खेलथन एदे। ये हमर मैदान खैरा के ग्राउंड। और इस साइड में देखत हन हमर भाई हिमांशु रन बनाथे, नहीं बनाथे। मैच में बने रहा संगवारी हो। बैटिंग करत हे, देख सकत ह। ए लगाइस तगड़े से। ए 4 रन मार दिस हमर भाई हिमांशु, जो कि शानदार बैटिंग कर हमर भाई हिमांशु। हेलीकॉप्टर शॉट मारत हे, लगथे मैच ले जिता के ही आही। संगवारी हो, हमर मैच ह खतम हो चुके हे। अब हमन मैट उट ला निकालत हन, घर जाए के तैयारी करत हन। अउ मैच तो आज अच्छा होइस हे, पर मैं ज़्यादा रन नहीं बना पाया हूँ, 15 रन बना के आउट हो गया हूँ। अउ संगवारी हो, देख सकत हा, अभी 16 तारीख के पुलिस भर्ती होने वाला है, तो ओकर तैयारी पूरा जोर शोर से चलत हे हर गांव में। आप मन के भी गांव में चलत होही। ए देख सकत हा संगवारी हो, पुलिस भर्ती के ओकर तैयारी चलत हे। कूद किथे ते चलत हे अभी, वो लंबी कूद, ऊंची कूद, गोला फेंक। ये हमन मैट ला निकालत हन, मैच हो गए हे। सब अपन अपन घर जात हे, सब प्लेयर मन चल दे हे। और टोबो भाई, वो देख कौन, टोबो भाई हमर बाउंड्री। ए देख सकत ह संगवारी हो, हमर भाई मन मैट ला लपेटत हे, इसने लगाए ल पड़थे, लपेटे ल पड़थे ला, तब जाके मैच हो। तो संगवारी हो, देख सकत ह, हमर मैच ह खतम हो गए हे। अब हमन जात हन घर, अउ बने रहा इसने व्लॉग म आगे, अउ आप मन ला अच्छा से अच्छा व्लॉग दिखाए के कोशिश करबो। त वीडियो ला लाइक कर देवा, चैनल ला सब्सक्राइब कर देवा, और ज़्यादा से ज़्यादा शेयर करा। ठीक है, चला मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।